म्हजे कवितेचें नांव आसा रितेपण. कवी स्टीवन क्वाड्रस पेर्मुदे. आमी तुमी सकटांक भायर धाडटा भितर दवरता म्हणलें आमी तुमी सकटांक भायर धाडटा भितर दवरता म्हणलें आतां त्या येदेशे किटेन आमकां तुमकां तांकां सकटांकी आमूण हाडून भितर बसयला. आतां त्या येदेशे किटेन आमकां तुमकां तांकां सकटांकी आमूण हाडून भितर बसयला. कोण सांगता ते किरकोळ कण दोळ्यांकी दिसनातले म्हूण. कोण सांगता ते किरकोळ कण दोळ्यांकी दिसनातले म्हूण. तरी आमी येदोळ बांदिल्ली जात धर्म गांव भास सगळ्यांची बांदपा ताणें कोसलोन उडोवन आमकां भितर बसयला. ताणें कोसलोन उडोवन आमकां भितर बसयला. आमी तुमी सगळां आमीच सृश्टीचो कुरो म्हूण दळबार दाखोवन आसतनाच एकासाने हो कुरो उदेवन ताच्या कांट्या कोणसांनी उबार उठोवन आमकां धर्न भितर बसयला. आमकां धर्न भितर बसयला. आमी भितर आसता आसता कुरो आपले सक्ती नासता. आमी भितर आसता आसता कुरो आपले सक्ती नासता. मोड्या हाडा गोमटी भोंवतीन जेलो. मोरना कोबरो रडण्या गाबऱ्यो. आकांता मोडा भोंवतीन बरोवन आमकां थांडून भितर बसयला. आमकां थांडून भितर बसयला. आमी भितर बसता रितेपणाच्यो रावाण्यो. सांदिंतल्यो साली रित्यो, जीन रिती, जीव रितो. कुडींतलो तो स्वासी रितो, मनांतली हास रीत. आपल्यांक घट धरूंक जायनाशे देवाळांतलो देवी रितो. आपणाक घट धरूंक जायनाशे देवाळांतलो देवी रितो. देव बरें करूं.